केहू के मरे के ना मन करे बाबू, बाकी समय आने पे एक दिन सबको मरना पड़ता है। सब लोग चल जाए। सोचनी सोचनी की राह केहू के मन ना करेला अपन बेटा छोड़े के, अपन पतोह छोड़े के, अपन पोता अपन परपतोह छोड़े के, अपन बेटी अपन नाती नतनी छोड़े के केहू के मन ना करे। बाकी हाय रे विडंबना प्रकृति के। सोचनी कि राह बनाई अरवा, हीरा भैया चार गो कहारा ओइले ये राम, आरे पियावा बोलवले बाड़े घरवा, पियावा अरे बोलवले बाड़े घरवा, त चार गो कहारवा ओइले ये राम। बोलवले बाड़े घरवा, पियावा बोलवले बाड़े घरवा, तो चार गो कहारवा ओइले ये राम। पियावा बोलवले बाड़े घरवा, पियावा बोलवले बाड़े घरवा, चार गो सोचेला। पुरस्कार बा हीरा भैया के तरफ से दूसरा। पुनः हीरा भैया हमरा के पुरस्कार देने सोना कंपनी से 201 रुपया हार्दिक अभिनंदन बा। ई भैया नाही कोनो ही तई में नेमता भेजाई, अंगनवा में मारो छवाई, श्री कन्हैया शर्मा जी हमने के गार्जियन बने 201 रुपया के धनराशि प्रदान करने चाचा जी के हम प्रणाम करो। आज चाचा जी के माथ पर से माता जी के आंचल के छाया हट गई बा, लेकिन दुखी भैला के काम नहीं खे चाचा। प्रकृति का नियम बा, आया है सो जाएगा राजा रंग फकीर, कोई सिंहासन पर चले कोई बांधे जाए, नहीं कम नहीं तई में नेवता भेजाई, नहीं रे अंगनमा में मारो छवा, केहू ना हरे देता या कवारवा, आनंद मिष्ठान भंडार बड़ी ही सुंदर छेना के अखवा के मिठाई, बड़ी ही स्वादिष्ट शुद्ध आनंद मिष्ठान भंडार से मिलेगा। कौन भी शुभ कार्यक्रम शादी विवाह तिलक जन्म छठियार सतैसा संपर्क करी भैया से। पुरस्कार बोलो गुप्त दान में 21 रुपया मिला। 21 रुपया के गुप्त दान आयल, हार्दिक अभिनंदन बा।
कहारावा ओइले पियावा बोलवले बाड़े घरवा पियावा बोलवले बाड़े घरवा चरगो कहारावा ओइले हे बबुआ दूसरा अंतरा जीव सोचला कि कौन विदाई होता नहीं हमारा हाथवा में मेहंदी रचाता नहीं हमारा हाथवा में मेहंदी रचाता पहनले बानी तवनो उतारल जाता बोलो गुप्तदान में 50 रुपया 51 रुपया का धनराशि प्रदान भइल हार्दिक अभिनंदन। देखो देखी बिट्टू बाबा आदमी छोट होखे चाहे बड़ होखे आगी में हाथ केहू लगाई तो जरबे करी चाहे वो खेसारी होखस चाहे मनोज शर्मा होखस चाहे बिट्टू तिवारी होखस गलती गलती हो आ गलती जे करेला ऊपर होखे चाहे छोट होखे दंड के अधिकारी होला सजाए मिलेगा। अब रुपया पैसा दे के लोग बच जाता अलग के बात बा बाकी एजा से नहीं बच जाइबो आ उनका दुआरी जाइबो तो ओइजा केकर पर भी चली पियावा के गावे नहीं हमारा हाथवा में मेहंदी रचाता पहनले बानी तमनो उतारल जाता आठाना के काटल जाता डरवा लाखों के अरबों के संपत्ति कमैले बानी रौरा बाकी रौरा डांड में जौन डाड़ा पहनल गइल बा धागा हो जाए के बेरा उहो कटा जाता ऐसे को कभी कह गइले तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा तू नहीं खा सकता खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा अंतिम मात्रा सारा मनोज तनी पिया के समझाई दो कोई के गवानवा के दिन लावटाई दो का करे एगो के जमराज ले जाए खातिर अइले तो कहलस कि हम ना जाए भगवान की यहाँ जमराज ने पूछल कि काहे ना जेबे तब पूछलस जे ओजा दारू मिली वहां बंटी बबली मिली जमराज लोग कहल कि ना ओजा दारू ना मिली ओजा अमृत मिली अमृत तो कहता कि हमरा अमृत के काम नहीं खे हम दारूए पी के खुश बा तनी तनी पवित्री में हो जाए काम शर्मा मनोज तनी पिया के समझाई दो कोई की गवानवा के दिन लावटाई जाए में लगो न बड़ी डरवा 4 गो
गो कहारावा ओइले ये राम पियावा बोलवले बाड़े घरवा पियावा बोलवले बाड़े घरवा अच्छा अरे पियावा बोलवले बाड़े घरवा त चार गो कहारावा